ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह आज रायपुर म गोधन न्याय योजना म पशुपालक अउ गौठान ले जुड़े महिला समिति ला 5 करोड़ 37 लाख रुपया के रकम ऑनलाइन करिन जारी। संगे संग लोगन ले कोविड टीका लगवाए के करिन अपील। राज्य सरकार ह स्कूल शिक्षा सेवा भर्ती अउ पदोन्नति नियम ला करे हे शिथिल। शिक्षक मन के पदोन्नति बर कम से कम 3 बछर के अनुभव होना जरूरी। अउ भिलाई नगर निगम म कांग्रेस के नीरज पाल महापौर अउ गिरवर बंटी साहू सभापति चुने गे हें। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन हे कि जम्मो वरग के मदद ले कोरोना संक्रमण के तीसर लहर ले बांचे जा सकथे। ओमन किहिन कि राज्य म आर्थिक गतिविधि अभी प्रभावित नइ होही। श्री बघेल ह लोगन ले अपील करिन कि कोविड नियम के पालन करंय अउ कोरोना के टीका जरूर लगवावंय। मुख्यमंत्री ह आज रईपुर म गोधन न्याय योजना म पशुपालक अउ गौठान ले जुड़े महिला समिति ला 5 करोड़ 37 लाख रुपया के रकम ऑनलाइन जारी करिन। एमा मवेशी पलइया गांव के लोगन ला 2 करोड़ 78 लाख, गौठान समिति ला 1 करोड़ 70 लाख अउ महिला समूह ला 89 लाख रुपया के रकम दे गे हे। ए बेरा म मुख्यमंत्री ह वर्मी कंपोस्ट बनइया मन बर जल्दी राशि जारी करे के निर्देश दीन। इही बीच प्रदेश के गौठान मन म 7,32,886 कुंटल पैरा दान करइया किसान मन ला मुख्यमंत्री ह अपन शुभकामना दीन। कोरोना वायरस के नवा वेरिएंट के पता लगाए बर देश ह टाटा एमडी अउ भारतीय चिकित्सा अनुसंधान परिषद के साझेदारी म आरटीपीसीआर परीक्षण किट बनाए हे। आईसीएमआर के महानिदेशक डॉक्टर बलराम भार्गव ह काली नई दिल्ली म जानकारी देवत बतइन कि जांच किट भारतीय औषधि महानियंत्रक ह अनुमोदित करे हे कि ये किट ले जांच के नतीजा 4 घंटा म मिल जाही। प्रदेश म कोरोना संक्रमण के मामला म सरलग बढ़वार होवत हे। उहें, प्रदेश के पॉजिटिविटी दर बाढ़ के 4.32 प्रतिशत म पहुंच गे हे। काली प्रदेश म कोरोना संक्रमण के 1615 नवा मामला आगू आइस। एमा रईपुर जिला म सबले जादा 491 मरीज मिले हें। उहें, बिलासपुर म 250, रायगढ़ म 157, दुरूग म 187 अउ कोरबा जिला म 99 मरीज पाए गे हें। अभी 4562 मरीज मन के इलाज आने-आने अस्पताल अउ होम आइसोलेशन म होवत हे। काली प्रदेश म कोरोना संक्रमण ले एक मनखे के मौत होगे। उहें, अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान एम्स रईपुर के तीन सीनियर अउ 33 इंटर्न डॉक्टर कोरोना संक्रमित पाए गे हें। इही बीच कोरोना संक्रमण ला देखत प्रदेश के जेल म कैदी मन ले उखर परिवार वाले मन अवइया आदेश तक भेंट नइ कर सकहीं। गृह विभाग ह ये संबंध म आदेश जारी कर दे हे। रईपुर कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक ह काली रतिहा 9 बजे के बाद शहर के मुख्य रद्दा म फ्लैग मार्च निकालिन अउ लोगन ले रतिहा कुन लगाए कर्फ्यू के पालन करे के अपील करिन। उहें, बिलासपुर कलेक्टर डॉक्टर सारांश मित्तर ह कोविड प्रोटोकॉल के पालन करत कॉलेज खोले के मंजूरी दे हें। ओती बस्तर कलेक्टर रजत बंसल ह कोरोना टास्क फोर्स के बैठका लेके कोरोना प्रोटोकॉल के पालन कराए के निर्देश अधिकारी मन ल दे हें। जिला म कोरोना नियंत्रण कक्ष घलो बनाए गे हे। एती जांजगीर चांपा जिला कलेक्टर जितेंद्र शुक्ला ह सार्वजनिक जगह म कोविड गाइडलाइन के पालन नइ करइया मनखे के खिलाफ अर्थदंड के कार्रवाई करे के निर्देश दीन। मुख्य सचिव अमिताभ जैन ह कोविड ले मौत होए मनखे मन के घर वाले मन ल राहत राशि बांटे के काम ये हफ्ता के आखिरी तक पूरा करे के निर्देश दीन हे। ओमन काली राज्य के जम्मो संभागायुक्त अउ कलेक्टर मन के वर्चुअल बैठका लीन। प्रदेश म कोरोना संक्रमण के बाढ़त मामला ल देखत अधिकारी मन ल अपन-अपन जिला म संक्रमण के रोकथाम खातिर हर संभव उपाय करे बर किहीन। संगे संग संभागायुक्त अउ कलेक्टर मन ल कोरोना पीड़ित मन के इलाज बर जरूरी व्यवस्था निश्चित करे के निर्देश दीन हे। बैठका म मुख्य सचिव ह कोविड टीकाकरण के जानकारी लेवत किहीन कि 15 ले 18 बछर आयु समूह के लइका मन बर सबो हाई अउ हायर सेकेंडरी स्कूल मन म टीकाकरण शिविर लगाए जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। राज्य सरकार ह स्कूल शिक्षा सेवा भर्ती अउ पदोन्नति नियम ला शिथिल करे हे। एखर मुताबिक अब शिक्षक मन के पदोन्नति बर कम से कम 3 बछर के अनुभव होना जरूरी हे। पहिली ये ह 5 बछर तय रिहिस। सरकार के फैसला ले राज्य के करीबन 28,000 एलबी शिक्षक संवर्ग के लोगन ला फायदा मिलही। एमा करीबन 22,500 सहायक शिक्षक मन प्राथमिक शाला के प्रधान पाठक बन सकही। भिलाई नगर निगम म कांग्रेस के नीरज पाल महापौर अउ गिरवर बंटी साहू सभापति चुने गे हें। आज होए मतदान म नीरज पाल ला 44 वोट मिलिस, उहें भाजपा के महेश वर्मा ला 22 मत मिले हे। उहें सभापति बर होए चुनई म गिरवर बंटी साहू ला 44 अउ भाजपा के श्याम सुंदर राव ला 22 वोट मिले हे। अइसने बेमेतरा नगर पंचायत के मारो म कांग्रेस प्रत्याशी परमेश्वर पप्पू मिरी अध्यक्ष पद बर चुने गे हें। प्रदेश म किसान मन ले समर्थन मूल्य म धान बिसाए जात हे। संगे संग धान के उठाव अउ कस्टम मिलिंग के काम जोरदरहा चलत हे। अभी तक प्रदेश म 15,52,000 ले जादा किसान मन ले करीबन 60,90,000 मीट्रिक टन धान बिसाए गे हे। इही बीच राज्य सरकार ह केंद्रीय पूल म अब तक 5,12,000 मीट्रिक टन धान जमा कराए हे। मुख्यमंत्री ह किहिन कि धान बिसाए के संगे संग केंद्रीय पूल म चाउर जमा कराए के लक्ष्य जल्दी पूरा कर ले जाही। उहें, मुख्य सचिव अमिताभ जैन ह काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले जम्मो संभाग आयुक्त अउ कलेक्टर मन के बइठका लेके राज्य म धान बिसाए, एफसीआई म चाउर जमा कराए के लक्ष्य के जानकारी लीन। बइठका म मुख्य सचिव ह जिला बर तय लक्ष्य के मुताबिक एफसीआई म चाउर जमा कराए के निर्देश दीन। जोन मिलर मन उठाव के बादो चाउर जमा नइ कराही, उंकर खिलाफ कार्रवाई करे बर किहिन हे। मौसम विभाग ह अवइया दिन म बरसा के संभावना जताए हे, जेला देखत मुख्य सचिव ह कलेक्टर मन ले किहिन हे कि खरीदी केंद्र म रखाए धान के सुरक्षा बर विशेष ध्यान दे जाना चाही। इही बीच खाद्य मंत्री के अगुवई म काली मंत्रिमंडलीय उपसमिति के बइठका होइस। बइठका म पाछू दिन होए बरसा के सेती खरीदी केंद्र मन म धान भीजे के घटना ल गंभीरता ले लेवत किहिन कि सुरक्षा राशि जमा कराए के बादो समिति ह सुरक्षा ल बने व्यवस्था नइ करे रिहिन। ओमन बेमेतरा, कवर्धा, राजनांदगांव, धमतरी, महासमुंद अउ रईपुर जिला के कलेक्टर, जिला विपणन अधिकारी अउ उप पंजीयक ल नोटिस जारी करे के निर्देश दीन। संघ लोक सेवा आयोग नई दिल्ली कोति ले सिविल सर्विस मुख्य परीक्षा 7 ले 9 जनवरी अउ 15-16 जनवरी के राखे जाही। ये परीक्षा दू पाली म होही। उहें, छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल कोति ले 9 जनवरी के शिक्षक पात्रता परीक्षा दू पाली म राखे जाही। परीक्षा बर राज्य म 34 ठन केंद्र बनाए गे हे। अइसने कर्मचारी चयन आयोग कोति ले संयुक्त हायर सेकेंडरी स्तरीय परीक्षा 9 जनवरी के होही। सामान्य वर्ग बर 11 ले 12 बजे तक अउ दृष्टिबाधित अभ्यर्थी मन बर 11 ले 12:30 बजे तक परीक्षा राखे जाही। ये सबो परीक्षा के बेरा परीक्षार्थी अउ अधिकारी मन ला कोविड दिशा निर्देश के पालन करना जरूरी हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली रईपुर म भवन निर्माण अनुज्ञा के काम ला सरल बनाए बर तियार करे गे पोर्टल के शुभारंभ करिन। ए पोर्टल के शुरू होए ले नगरीय निकाय क्षेत्र के बाहिर अउ निवेश क्षेत्र के भीतरी 500 वर्ग मीटर तक के भूखंड म भवन निर्माण अनुज्ञा के काम सरल होगे हे। ए पोर्टल म आवेदक ला ऑनलाइन अर्जी करके प्रोसेसिंग फीस अउ भवन निर्माण अनुज्ञा शुल्क जमा कराए बर पड़ही। कंप्यूटर ले भुइयां के नक्शा के जांच करके सैद्धांतिक सहमति दे जाही। संगे संग अर्जी देवइया ला कर्मकार शुल्क जमा करे के बादे ऑनलाइन मंजूरी मिल जाही। भवन निर्माण अनुज्ञा के ये व्यवस्था ले आवेदक ला घेरी बेरी कार्यालय जाए के जरूरत नइ हे। ऑनलाइन अर्जी जमा करा के अनुज्ञा मिल जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह आज रईपुर म गोधन न्याय योजना म पशुपालक अउ गौठान ले जुड़े महिला समिति ला 5 करोड़ 37 लाख रुपया के रकम ऑनलाइन करिन जारी। संगे संग लोगन ले कोविड टीका लगवाए के करिन अपील। राज्य सरकार ह स्कूल शिक्षा सेवा भर्ती अउ पदोन्नति नियम ला करे हे शिथिल। शिक्षक मन के पदोन्नति बर कम से कम 3 बछर के अनुभव होना जरूरी। अउ भिलाई नगर निगम म कांग्रेस के नीरज पाल महापौर अउ गिरवर बंटी साहू सभापति चुने गे हें। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।